ए चाचा चाचा ए चाचा तनी कुछ पैसा दे दा। बड़ी तबीयत हमार खराब बा, बुखार से पूरा देह तपत बा। हमके दवाई लेवे के बा चाचा, कुछ पैसा दे दा चाचा। ए चाचा कुछ पैसा दे दा चाचा। चलो जाओ यहाँ से, पता न कहाँ से आ जाती है सब। काहे चाचा काहे ऐसा कहत? हमार जीवन तबाह बा, हमरे जिंदगी में परेशानी परेशानी बा। का कही? क्या परेशानी है बताओ बताओ। बहुत परेशानी बा। पूछ तो रहा हूँ, बताओ अपनी परेशानी। सुनी। कबहू ना देखाली बाबू के सुरतिया, तड़पेला मन कैसन इहे मुरतिया। होई गईली माई मोर कसाई हे बाबू, घरवा से तिहरी भगाई। ए चाचा घरवा से तिहरी भगाई। कितना ले दुख कहीं चाचा, हमार कहानी बड़ा विचित्र बा। जे सुनेला ओकर करेजा पिघल जाला। हम कुछ पैसा मांगतानी चाचा त हमरा के भगावतानी। और हमार बात सुनी। का करी है हमारे साहब कम एज हो, फंस के कोई लिहली मैरेज हो। का करी रहे हमारे साहब कम एज हो, प्यार में फंस के कोई लिहली मैरेज हो। पता चलल पापा के उहे लिहली जनवा, हमारो के इहे कही कही मार तनवा। सोची सोची आवे लरवाई ए साहब जी, घरवा से तिहरी भगाई। ए बाबू घरवा से तिहरी भगाई। और हमार बात सुनी चाचा, ये पीड़ा से हम तंग आके
अपन जान देवल चहली। एकदम तंग आ गलनी कि अब जिए के ना बा। इतना विपत में जिंदगी कटत रहे, मन कैले कि कहीं नदी नाला देख लें, लेकिन ओ समय का भयल, जान देवे खातिर गईली नदिया के तीर हो। खातिर गईली नदिया के तीर हो ही समय अइले एगो फकीर हो। और सुना चाचा का भयल हमरे साथे, छछने परानवा कैसे के जाई हम उनके समानवा, छोटू पर मौत के गवाई हे भाई